पानी के साथ गिरत हे करा, इसे एक जबरदस्त मौसम। जोहार और मैं आप मन के कुमार, बहुत बहुत स्वागत है। और आज घसत हों, लेंदत हों, बहुत बार घस चुके हों, पर आज घसत हों। और आज मैं अभी हूँ ढौर गांव में। ये देखो, बीच में खंभा है, तो तरिया के बिहाव हो चुके है। और अभी दतवन घसने वाला, लेंदत हों। कमेंट करके बताओ, आप मन घसे हो कि नहीं। संगवारी हो, जय जोहार। और आज चलत हे लकड़ी चिरई। ये देखो, पूरा साफ सफाई, काबर बोना हे अब, रखिया बखिया, कुम्हड़ा मखना सब बोई चलही, तो साफ सफाई चालू हे। और देखो, ये पेड़ हे, अगले साल संगवारी में चार पांच ठो रखिया फरे रहिस हे। और ये डहन ले, ये डहन गिस तहन चोरी हो गे, दू तीन ठन ला चोरा चोरा के ले गे। का करे संगवारी, बोथन भर रहन नहीं तो चोरी करके लेके जाथे। चलो, लकड़ी चिरई चलत हे। जोहार संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। और आप मन देखत हो मोर व्लॉग में, स्वागत है आप मन के घुमक्कड़ लड़का। तो लगातार संगवारी हो, मौसम और जुबान कभी भी पलट जाथे। लोगन अगर पैसा दे तो परिवार पलट जाथे, और प्यार में लड़की के जब परिवार वाले मिले तो ओमन ह कचहरी में बदल जाथे। तो थोड़ा सोच समझ के प्यार करो भाई, थोड़ा सोच समझ के परिवार में रहो। और मौसम भी कब चलत हे, अभी जेठ के महीना, लेकिन देखो मौसम कैसे परिवर्तन होत हे। आज फिर पानी गिरत हे लगातार संगवारी हो, दो चार दिन से अभी मौसम इतना परिवर्तन है, देखो जबरदस्त घटा घनघोर हो चुके है, बिजली भी मारत है। मौसम जबरदस्त और बिजली, लाइट, पंखा देखो संगवारी कैसे हिलत हे। अभी टीना उड़ा के चले गए और बहुत हवा तूफान है, पेरा वेरा सब उड़ावत। तो जबरदस्त हवा तूफान के साथ पूरा वो देखो टीना उड़ के वहाँ आ गे हे। इतना मौसम बहुत जबरदस्त हवा तूफान, वो दरवाजा भी खुल गया, इतना हवा है। और हमर गंगा हा जबरदस्त मौसम की मार। और ये देखो पूरा पेड़ गिर के नीचे लगत हे। जबरदस्त मौसम के मार। और ये देखो कोई ना कोई जगह बिजली गिरे हुई आज, और मौसम साथ ही साथ पानी भी देखो इतना खतरनाक पानी गिरत हे। और मौसम इतना ज़्यादा तेज हवा बवंडर के साथ बाहर में बहुत ज़्यादा होही, काबर जब हमन घर के बाहर खड़े हन तो इतना है। और देखो वो जगह डारा टूट चुके हैं पेड़ के। अतना मौसम खतरनाक, टीना वीना उड़ा चुके हे। और ये देख काकर करके टीना उड़ा के जगह आगे हे। पानी के साथ गिरत हे करा, जैसे एक दाना गिरत हे, छोटे छोटे वो देखो। संगवारी हो, कुछ देर के हवा तूफान में मोर आँखी में पड़ गे कचड़ा, अउ संगवारी हो पूरा क्षतिग्रस्त पहुँचा दिस पेड़ पौधा, सोलर पैनल। ये देकर यहाँ सोलर पैनल लगे रहिस पड़ोसी यहाँ, ते उड़ा के पूरा हमर छत में आगे रहिस हे अतना। और देखो सिंटेक्स कैसे उड़ गे पूरा जबरदस्त, और वायर वायर भी टूट गे हे पूरा, चारों तरफ माहौल बन चुके हे। और सबके घर साफ सफाई, छत में चढ़ के देखो।